नमस्कार, जय जोहार संगवारी हो। स्वागत है आप जम्मो झन के मोर the लहरी कॉमेडी शो में। साला मोला एक बात समझ नहीं आय कि बेटी सबके अच्छा होथे, अच्छा होथे कहिथे, फेर ये साला शादी होए के बाद अतना खतरनाक डौकी कहाँ से बन जाथे? डॉक्टर के भले दूसरा नाम भगवान रहिथे, लेकिन तीसरा नाम लुटेरा छी रहिथे। हाँ, त अइसने हे, एक दिन ना मोर बाबू अखबार पढ़त रहिस जाने, त मैं गेंव अउ केहेंव, "ए बाबू सुन तो।" बाबू कहिथे, "काय रहिसे गे?" त मैं केहेंव, "बाबू, मोर फेसबुक म 15 ठी फेक आईडी हे गा," अइसे कहिके। त मोर बाबू कहिथे, "हरामखोर, त मोला कार बतावथस रे?" अइसे कहिके। तेकर बाद मैं केहेंव कि बाबू, जेन पूजा शर्मा ल तैं ना 10 दिन से चाय में बुलात हस ना, वो मैं ही हरंव, अइसे कहिके। तेकर बाद मोर बाबू वाला कथा भन्ना गे। तेकर बाद मोर बाबू ना, वाह तब तब दी, वाह तब तब दी, मारिस ना, मोर लेड़ा बगर। ये सॉरी शब्द बड़ा अजीब शब्द है। कतनो मारपीट झगड़ा लड़ाई होथे ना, त सॉरी केबे ना, तो कतनो कन झगड़ा लड़ाई रहा है, शांत हो जाथे। अउ अगर इही शब्द ल अगर डॉक्टर कहि देथे ना, "I am sorry बाबू" कहिके, आदमी खत्म हो जाथे। अगरबत्ती दू प्रकार के होथे, एक भगवान वाला अउ दूसरा मच्छर वाला। फेर साला तकलीफ अतने हे कि भगवान आवय नहीं अउ मच्छर जावय नहीं। अक्सर दुकानदार वाला मन बोलथे ना कि ग्राहक भगवान समान हे, अइसे कहिके, अइसे देवी देवता वाला फीलिंग आथे नहीं कि झन पूछ। अउ उही बड़े बड़े दुकान मन म का लिखा रहिथे, "सावधान, आप कैमरे के निगरानी में है" कि साला अइसे चोर वाला फीलिंग आथे नहीं कि का बताओं, मजा नहीं आने वाला। अक्सर कहिथे ना कि भगवान के दिया हुआ सब कुछ है कहिके, लेकिन कति रखे तेकर कोई अता पता नहीं। मोबाइल एक मंदिर है, अउ व्हाट्सएप ओकर देवता है, अउ ग्रुप बनैया ओकर पुजारी है, अउ संदेश भेजैया दानी, अउ पढ़ैया ओकर भक्त है, अउ जेन रिप्लाई नहीं करे ना, तेन ह एक नंबर के भिखारी है। तुमन ला परिभाषा बतात हूँ अरेंज मैरिज की। बिका हुआ माल कभी वापस नहीं होगा। अब लव मैरिज, पहले इस्तेमाल करे फिर विश्वास करे। अक्सर ये हमर छत्तीसगढ़ के बर बिहाव में ना, माईलोगिन मन ह ना एक दूसर के साड़ी देख के जलथे, ते बाबू पिला मन एक दूसर के डौकी ला, फलाना के बाई एक नंबर, ढेकाना के बाई HD, हैं? अक्सर मोनू बिलई ह अपन लोग लइका घर ला बदलत रहिथे ना, कभी ये घर ला, कभी ओ घर, कभी ओ घर ला, कभी ओ घर, अइसे। ओसने सेम ना बुधारू के ओकर डौकी ना अपन पैसा रखे के जगह ल बदलत रहिथे, कभी एती, कभी ओती, कभी देती। अरे संगवारी हो, अगर आप मन ला मोर शो अच्छा लगे होही तो ज्यादा से ज्यादा लाइक कर दा और वीडियो शेयर कर दा। और जिन जिन भाई मन मोर चैनल में अगर नया होही ना, तेन मोर चैनल सब्सक्राइब करा सल्लक ले और घंटा दबावा भल्लक ले। हाँ संगवारी हो, तो संगवारी हो, फिर से मिलबो आप मन के लिए एक नया कॉमेडी शो में, तो सब्सक्राइब करके रखे रहा the लहरी की वॉइस कॉमेडी शो।